Jesus motel natura kapoya आपण वाढले तियात्रीस्त म्हणतात 2-4 नास्त गोचतियात तुम्ही चेडवां आमचे पांये पडटाली मोडोन आमकां मातशे तियात्रान घेयात आदी चेडे नेसोन चेडवां जाताली हें तुमी जाणा जायात चेडवांक तियात्रान घालून आमच्या कुस्ताक तुम्ही व्हडले जोडटात ना आमी दादल्याचे पासून एक्टिंग केला घालून कमीच घालसा रेमी कुलाक चेडूं जावन लोकांक दिपकाई चेडवाची कॉमेडी कोरी सोजा फेर्रांव तुमकां सगल्या चेडवांक भायर मारी चेडून तोच क्रिस्त फलयता आमी चेडवां देखूनच तुमच्या तियात्राक येता सोबाय तुम्ही चेडवां नेसल्यार पोदेर दिसतेलेत घालीत तर कोबाय दादले चेडवां जावन शो करून सोदता हो तियात्र पडोवप तुमी थोडेच दीस रावाय आदी चेडवां जावन नांव दवरून मेले तांतलो एक फामाद शालिबाय तियात्रीस लोकांक सांगून भोंवतात ताबोन मोडोन पालकाचे कामे आमी चेडवां नासतना तुमकां घडसनात पालकाचेर रावोंक उबे कोमया लागीं केन्ना साथ घालूंक जायना साथ घालूंक सोदांच हुशार कोंबे आंब्याक केन्नाच लिंबे जायना आनीक लिंब्याक केन्ना जायने जो आंबे Mosko matak borsa barpi bailo moran boryo वेळ येतोच तुम्ही आमकां दासतात काळजाक मारून सूर्यो आमच्या दादल्या लागीं कांयच घडचें ना तुमच्या असल्यो सोबीत ना तर वस्तोऱ्यो आमी रागान तुमकां कांयच म्हणोंक ना तुमच्यो बाये केल्यात मस्कऱ्यो गाडयेक पासून इंजिनाची गरज आसता इतल्या दोप्याची ओडून व्हरोंक ती गाडी पासून मारून कोणाचा एका हातान वाजोना ताडी बायलो त्यो बायलो दादले बायलो जावन नेजो फकत नेसले म्हूण साडी